नमस्कार, मेरा नाम पूनम देवी, में गौरमेंट परेड कालेज दी छात्रा आं। अज्ज मकर संक्रांति ऐ ते में तुसें दस्सना चाह्न्नी कि मकर संक्रांति आह्ले दिन कि'यां मांह् ते चौल मनसदे न। आओ दिखचै। पैह्लें पानी लैंदे न, फ्ही इक बारी करदे, फ्ही दो बारी करदे, फ्ही तिन्न बारी करदे, बस। ते फ्ही मत्था टेकी ओड़दे। डोगरी डुग्गर च आखदे न कि इ'यां करने कन्नै मनसोई जंदे। नुहाड़े बाद एह् असें निं खाने होंदे, एह् चिड़ियें गी जां फिर किसे गी देई ओड़ो, चिड़ियें गी देई ओड़ो, डंगरें गी देई ओड़ो, बस एह् अस निं खाई सकदे। इ'यां आई जाओ, में तुसें गी सनानी आं कि मकर संक्रांति कि'यां बनांदे न। लोह्ड़ी दे दूजे दिन मकर संक्रांति होंदा ऐ। एह् भारत देश दा बड़ा म्हत्तवपूर्ण ते शास्त्र सम्मत त्यहार ऐ। इस दिन सूरज भगवान उत्तरैन आह्ली बक्खी मुड़दे न ते धरती दे उत्तरी गोलार्ध च दिन बड्डा होने दा पैह्ला दिन शुरू होई जंदा ऐ। इसी डुग्गर च खिचड़ी आह्ला त्यहार बी आखदे न। इस दिन लोक खिचड़ी मनसदे न। तीर्थें उप्पर ते पवित्र नदियें दे कंढै मेले लगदे न। इस दिन ब्योही दी कुड़ियें दे सौह्रे घर खिचड़ी ते होर चीजां बस्तां भेजने दा डुग्गर च बड़ा रवाज ऐ। इस दिन थमां गै माघ स्नान दा कार्यक्रम शुरू होंदा ऐ। जनानियां मूंह् न्हेरे गै नदियां स्नान गितै टुरी जंदियां न। माघी मस्सेआ गी जां मौनी मस्सेआ गी एह् स्नान समाप्त होंदा ऐ। धन्यवाद ते इक बारी फ्ही तुसें सारें गी मकर